दर्दन जो दरिया। बाबा साईं ॾिसो था न, सुल्तान वारा जहिड़े लाइ बीठल आहिनि ऐं तव्हां मूंखे रोकियूं बीठा आहियो। बाबा आलम खान, सची ॻाल्हि इहा आहे, तव्हां नथो चाहियां त हिन ॻोठ जो मुंहिंजे जीअरी सुकून ऐं आराम बर्बाद थी वञे ऐं हीउ ॻोठ न रहे बल्कि कब्रिस्तान थी वञे, कॾहिं बि न। इन करे तोखे सब्र जो प्यालो पीअणो पवंदो। बाक़ी हा, सुल्तान खे घुराए अॼु राति आऊं हुनखे सम्झायांसि थो, ठीकु आहे? अरे हल। ॿुधे ई न दुआ, घोरा में इहो शर्त रखी वियो आहे, हाणे मूमल जी इज्जत तुंहिंजे हथ में आहे, बचाई या पोइ बदनाम करी। न भेण न, मां मरी त सघां थी पर गुराम सां दोस्ती न। ही ॾिस, मां तोखे हथ थी जोड़ियां, मूंखे मजबूर न कर मूंखे मजबूर। ग़लती मूमल कई आहे त हुनखे सुधारे बि वई, मूंखे विच में न आण। किथे ईअं न थिए त मूमल खे बचाईंदे मां पाण बदनाम थी वञा। मूमल खे पंहिंजी बदनामी जो को खौफ कोन्हे, मूंखे सिर्फ इहो भउ आहे त गोराम अची बाबा सां राज खोलियो त बाबा इहो सदमो कोन सही सघंदो। दुआ ख़बर बि अथई बाबा पहिरियों ई दिल जो मरीज़ आहे, खुदा न करे मूमल जे करे बाबा खे कुछ थी पियो त असां पंहिंजो पाण खे कॾहिं माफ़ न करे सघंदासीं। त पोइ मां छा कयां? अदी मूमल जी बदनामी पंहिंजी गिची में विझां ऐं बाबा जी मौत जो कारण बि मां थियां? छा पोइ अहिड़ी हालत में असां पंहिंजी भेण खे अकेलो छॾे ॾियूं? त पोइ तूं छा थी चाहीं त मां वञी गोराम जी कच्छ में वियां? मुंहिंजी भेण, जेकॾहिं तूं ऐं मूमल मूंखां कुर्बानी घुरो थियूं त मूंखे ज़हर जो प्यालो आणे ॾियो। तव्हांजी ख़ातिर मां खिलंदे खिलंदे पी वेंदसि। मां तव्हांजे लाइ पंहिंजी जान त ॾेई सघां थी पर पंहिंजी इज्जत सां नथी खेॾी सघां। असांजी इज्जत अल्लाह रखी आहे ऐं उहो ई रखंदो। हा, उहो ई रखंदो। मूमल के छाए, हू त पंहिंजे पाण खे कमरे बंदि करे वेठी आहे ऐं तूं मूंखे पंहिंजे हथ सां बदनामी जी तरफ़ धिकी पई, त पोइ छा मां पंहिंजी इज्जत बचाए सघंदसि? हीअ दुनिया दर्दन जो दरिया। अदा साईं, हाणे मां इन्हनि टिनिनि छोरनि सां अहिड़ी त रांदि खेॾां पियो जो इन्हनि टिनिनि छोरनि जी रातुनि जूं निंडूं ई आराम थी। तकड़ पियो करी गोराम, तकड़ पियो करी। जेको कुझु मां सोचे रहियो आहियां तूं न सोच खां कोहे दूर आहीं। तॾहिं त चवां थो जेको बि कदम खणी छंडे फूके खां ईअं न थिए तो रांद रचण खां अॻु तुंहिंजी तकड़ में असां खप। न दा न, केरु आहे जेको असांखे हिन रांद में खापींदो? आग बि असांजी ऐं रांद बि असांजी, पोइ पकी बि अॻ में असां ई कंदासीं। अदा साईं, तुंहिंजे अदा गोराम खान जी ॻाल्हियुनि त मुंहिंजो मथो ई फेराए छॾियो। मूंखे त इहो ख़ौफ़ आहे किथे अकबर खान लाइ खोटियल खॾ में असां पाण न वञी किरूं। न साईं, न कॾहिं बि न। असां पंहिंजी खोटियल खॾ में कॾहिं बि कोन किरंदासीं, छो त हाणे वक़्तु आहे अदे अकबर जी बर्बादी ऐं बदनामीअ जो। तो इहो न सोच जेका रांद असां रचाई आहे उनमें शिकस्त असांजी थी। तोखां वधीक त मुंहिंजे दिल ते छंडो पवंदो जॾहिं न अकबर खान ऐं बानो बेगम जी बदनामी डोंको 7 राजे में वजंदो। उन ॾींहुं त मां मिठे बत जी देग लाराईंदसि पीर मिठे मुर्शिद जे दरगाह ते। सिर्फ हिकु
हिक चक्कर राणा बानो बेगम जा पर कटे जमीन ते आणेस चक्कर आसमान जा सेर कंदी थी वते। वस वसाई वस तमाम जल्दी नी बानू बेगम जूं वागू वराए मां तुझे हथ में तो खाबे हलाईस या साजे या जाट जो टे कोहे दूर कराईस पुछंदी पुछंदी कोन यो तो सा राणा खान जो वायदो आ जेको तमाम जल्द पूरो थी। तोखे पक्का है इन रस्ते तक गुजरंदा? हाँ दा मां पंहिंजी अखियुनि सां ॾिसी आयो आहियां। आलिम खान ऐं बादल होटल ते वेठा हुया। जॾहिं बि गुज़रंदा न घर वेंदा न तां ई गुज़र थींदो। जेकर इन रस्ते सां गुजरंदा त पोइ हलो पाण वठो अचो। छोदा घर न थालो छा? पानी जी कोट थी वही आहे। सोचा तो कमदार सां मिला त बोरिंग जो पानी जे 2-3 एकड़ भराए वठूं त माल जे लाइ जोर कराए वठूं। पर दादा साईं कमदार तो उताक ते हूंदो न? उताक ते कोन हूंदो, बोरिंग ते हूंदो। तूं हल मां अचां थो। ठीक है। जेकॾहिं असां सभु कुझु विसारे आलिम खान खे दोस्तीअ जो भाकुर पायूं त छा आलिम खान बस कर ज़बान न काकड़े का कटी उठाई। अरे वठो ॾिसो छा था। हिय दुनिया दर्दन जो दरिया। पर धीअ मां पंहिंजे फर्ज़ खां गाफ़िल न थींदी। ज़िंदगी जी आख़िरी दम ताईं सम्झाईंदो रहंदोसां। अदा इहो त मां बि ॾिसां पई पर मुंहिंजी ॿुधनि काथे था। मां छा कयां? तव्हांजी थोरी घणी ॿुधनि था तव्हां ई खणी सम्झायो। धूड़ था ॿुधनि मुंहिंजी। सुल्तान खे सम्झाइणो न आहे पर जबर सां मथो हणणो आहे। वो तो मां पंहिंजो मथो टकराए टकराए रत करे चुको आहियां पर सुल्तान नथो समझे तो मां छा करियां? बाबा सुल्तान समझंदो हुअं ई बि कोन। तव्हांखे लाचार न आहे पंहिंजी बेइज्जती कराइण जो। मां हिन खानदान खे बचाइण जे लाइ पंहिंजी बेइज्जती त बर्दाश्त करे थो सघां पर हिन खानदान जी बर्बादी नथो ॾिसी सघां। मां कॾहिं बि कोन समझंदा बाबा, कॾहिं बि कोन समझंदा। पर मां पंहिंजे फर्ज़ खां गाफ़िल नथो थी सघां। जिंदगी जे आख़िरी दम ताईं बि सम्झाईंदो रहंदोसां। अॼु बि बंदूक खणी निकिता आहिनि, चवनि पिया आलिम खान खे मारणो आहे। आलिम खान खे मारण खां पोइ छा हिन घर में या हिन ॻोठ में रही सघंदा? तबाही ऐं बर्बादी असांजो मुक़दर आहे अदा। इनखे असां टारे नथा सघूं। अदी जॾहिं असां पंहिंजे पेर ते कुहाड़ी हणी मुक़दर सां जोड़ींदासीं त इहा असांजी बेवकूफ़ी चइबी। कुझु बि थी पवे अदी मां हिन उथंदड़ तूफ़ान खे रोकींदुसि। जेकॾहिं आलम खान जे दर ते वञी मूंखे पंहिंजो नक रगड़णो पियो न त इहो बि रगड़ींदुसि। न अदा न, इहा ग़लती कॾहिं बि न कजांइ। जेकॾहिं सुल्तान खे ख़बर पई न त तोखे हिन घर में रहण बि कोन ॾींदो। अदी आलम खान में उम्मीद आहे त मुड़ी वेंदो, बाक़ी सुल्तान मुड़ण वारनि मंझां न आहे। सुल्तान में उहा बूटी न आहे जेका मुड़े। जुल्म थियो बाबा साईं, जुल्म थियो। सुल्तान वारनि बादल खे हणी ट्राहे विधो आहे, मरनी को करे छॾियो अथनि। समूरो तुंहिंजी लापरवाही जो नतीजो आहे। जेकॾहिं तूं राति जो सुल्तान वारनि खे मुॾा वठी थी हा त अॼु तोखे ही ॾींहुं न ॾिसणो पया। बाबा साईं मां त सुल्तान खे न्यापो ॾिनो, सुल्तान हिते अचण खां नटाए वियो त हुन में मां छा कयां? हाणे वञ आलम खान खे वठी अच। बाबा साईं आलम खान बादल खे अस्पताल खणाए वियो आहे। ॾाढा मुड़ुस खे धक आहे, ख़ुदा करे छल बचे। वञ पहिरियां वञी सुल्तान खे वठी अच त हुनखे सम्झायूं, पोइ बादल खे हली अस्पताल में ॾिसी था अचूं ऐं आलम खान खे बि रोके था अचूं, न त वॾी खून रज़ी थींदी। जी बाबा साईं, मां हींअर ई सुल्तान खे वठी अचां।
भाउ खे मारे चुको आहे। शुक्र अल्लाह जो वक़्त सर सां ही अस्पताल पहुची वियो ऐं अल्लाह जी भलाई सां डॉक्टर ने बचायो वरितो। आलम खान जेसिताईं तूं सुल्तान वारनि सां खाऊ की मल न कंदे न तेसिताईं हू कोन मुड़ंदा। यार सुल्तान खे त मां हिकु फूक सां उड़ाए छॾिया, पर ऐसा अकबर खान मारे विधो। पुट आलम हाणे ॻाल्हि बर्दाश्त खां चढ़ी वई आहे। हाणे सुल्तान वारनि खे संदरो ॾियणो ई पवंदो। आलम खान जेकॾहिं तूं मलाखड़ो मचाई थो न त पोइ मिठल जो साथ तोसां आहे। ईअं न सम्झाए त ही मिठल मैदान छॾे भॼंदो, न सभिनी खां अॻ में विक मिठल जी हूंदी। मिठल तो पंहिंजी हमदर्दी ॾेखारी, तुंहिंजा करोड़े कुर्बा। अल्लाह न करे त अहिड़ो ॾींहुं अचे। अगरि जे आयो त इहे ॿार आलम खान पाण पंहिंजे कुलनि ते खणंदो, पर पंहिंजे दोस्त खे मां कॾहिं मुसीबत में न विझंदुसि। मुड़ुसु मौत जे बिस्तरे ते पियो आहे। उहो ॾींहुं कॾहिं ईंदो आलम, उहो ॾींहुं कॾहिं ईंदो जंहिं ॾींहुं तुंहिंजे सब्र जा बंध टुटंदा। तॾहिं ईंदो जॾहिं असांजे घर जो को माण्हू मरंदो। करे ॾेखार आलम खान, करे ॾेखार सुल्तान वारनि खे त तूं कमज़ोर नहीं, कमज़ोर नहीं। चाचा साईं, मां तबाही जी धूड़ खे हवा में उॾाइण नथो चाहियां, मां पंहिंजी ताक़त जो मुज़ाहिरो करणु नथो चाहियां। मूंखे सब्र में रहण ॾियो। जे सब्र जा बंध टुटी पिया त दुनिया ॾिसंदी त आलम खान वो दरियाव आहे जिथां वहे वो टूटा है। खाना मुमल रात मरी गई। अरे छोरा तोखे घणा भेरा चलियो तुम तो मूंसां न ॻाल्हाईंदो कर। केॾी महिल हीअ दुनाली बंदूक नासुन वारी अहिड़ी ठोकींदोसां जो रत कुत्ता न छॾी। भली मुंहिंजो मेंढारो कढु, पोइ अॼु वसाई मां तुंहिंजी जान केरु छॾाईंदो? अची वसाई मां तुंहिंजी जान केरु छॾाईंदो? अरे माण्हू सां पाण ई मोनी ॾिस, हाणे तुंहिंजो पिलो करणो आहे। वरी छाते शुरू थी विया आहियो? राणो खान मारे थो, तूं भॼ भॼ। ॿुधी भले पंहिंजे भाॼियूं ॻाल्हियो। हिन छोरे त ॻोठ में अहिड़ा उबता कम कया आहिनि जो असां सॼे ॻोठ में बदनाम। जेकॾहिं तोखे अदा जे अकुल जी ख़बर आहे त पोइ तूं हिन सां ॻाल्हाईंदो छो आहीं? अजी मां बिल्कुल न आहियां, पर मुंहिंजी लही लत ॾिसी तो राणो मूंखां सड़े थो। हा साईं, तुंहिंजा वॾा ट्रेला ऐं जहाज़ पिया था हलनि, उन्हनि खे ॾिसी मूंखे साड़ थींदो आहे। ॻाल्हि डॉक्टर जी न आहे राणा खान, ॻाल्हि मुठ जी शान जी आहे, मान जी आहे। शान तोखां वधीक बेअकुल ॿियो न हूंदो को राणा, जो तूं हिन सां तो बहस करी। हाणे त तोखे ख़बर पई न त केरु अकुल वारो आहे केरु बेअकुल आहे। हाणे बाबा वधीक करण जी ज़रूरत न आहे। अरे दिल त चवे थी त तोखे खॾ खोटे हुन में ज़िंदा पूरे छॾिया, पर छा कयां, सालो जो थी पियो। ये तुझी दिल चनी हो न, मुझी दिल ये चनी हो। इन चक पाए रत जूसी मार छे, पर मांग जा जना वगी भेणी मुझसे मारी छडी। इनके करे बच्चे पे न त बस कर। हाणे घणी बस बि कयो। जेकॾहिं मां शुरू थियसि न, ख़बर अथव न, साई त वसे कान। जेकॾहिं वसे थोड़ी न वॾ फोड़ो, असल गड़ो ही गड़ो। भॼ जा त भॼ। खटे पले रहो। जेकॾहिं तव्हां ॿई पाण में गॾिजी वञो न त
त पोइ हिन ॻोठ खे को बि मेरी अख सां ॾिसी न सघंदो। पर तव्हां हिक ॿिए जी ताक़त बणजण जे बजाए हिक ॿिए खे कमज़ोर कंदा था वञो। वैसे तव्हां त हर वक़्तु मूं ते ई इल्ज़ाम हणंदा आहियो, पर हिन भेरे आलम खान वारनि अगराई कई आहे ऐं हर चकर तव्हां मूंखे ई कमज़ोर करण जी कोशिश कई आहे। मां तोखे कमज़ोर करण न पियो चाहियां, तूं त मुंहिंजी ताक़त आहीं, हिन ॻोठ जी ताक़त। हितां जे ग़रीब ऐं मिसकीन जो सहारो आहीं तूं। सिर्फ़ पंहिंजी सोच खे तब्दील कर। ठीकु आहे रईस, अॼु खां पोइ असांजे तरफ़ खां का बि अगराई न थींदी। मां त चाहियां थो त तूं अगराई कर, पर छेड़े जी तरफ़ न। छा जी तरफ़ अगराई कर, छा जी तरफ़? पंहिंजी ज़िद छॾ ऐं आलम खान जी तरफ़ दोस्ती जो हथ वधाए। मूंखे पूरी पूरी उम्मीद आहे त हू तोखे। न रईस न, सुल्तान एतिरो बि कमज़ोर न आहे जो सभु दुश्मनियूं विसारे वते दोस्ती जो हथ वधाईंदो। रईस, जेकॾहिं असां सभु कुझु विसारे आलिम खान खे दोस्तीअ जो भाकुर पायूं त छा आलिम खान मूंखे पंहिंजी भेण जो संग। ज़ुबान संभाले ॻाल्हाए। त काकड़े मां ज़ुबान छिके ॿाहिरि न कढी छॾे। वैसे जिते मुंहिंजी भाइरनि जी इज़त न थिए उते मुंहिंजो वेहण फज़ूल आहे। तव्हां लाइ लख इज़त आहे, बाक़ी आलम खान वारनि सां हिकु कोन थींदासीं। तव्हां घुरायो, तव्हांजी इज़त ख़ातिर मां तव्हां सां इहो वाइदो थो कयां, अॼु खां पोइ असांजे तरफ़ खां का बि अगराई न थींदी। अचो। ॾाढो ज़िदी आहे, ॾाढो ज़िदी आहे, पर अहिड़ो नुक़सान खाईंदो जो तव्हां यादि कंदो। सही था चओ, सदको वञाव, सही था चओ। कमदारो फोटो हणंदो आहे, सोटो पोइ धकु लॻे या न। आई नज़ीरा, आई मूं ॿुधो त तव्हांजे छोकिरे खे सुल्तान वारनि चीरे फाड़े फिटी कयो आहे। इहा ॻाल्हि सही आहे या हवा में रुगो फटाका पिया फाटनि? नानी सियाणी, अचो मथो थियो थी अची, पर कॾहिं बि न ज़बान मां का सोली वाही न कढे। मूं त ख़बर ॿुधी, ख़ैर दलाली तव्हां खां पुछण आयसि, तूं जे छो ना चोटी खे पाह लॻी वई? सच थी चवई धीअ राणी, भला इन ज़बान मां जे खेर सलाह जो ॻाल्हाईंदी त ॾब भॼी त कान वेंदई। ऐं माई बचल ॻाल्हि त ॿुध, छा भला मुंहिंजी सोली वाही कढण सां माण्हू मरण छॾे ॾींदा छा? ऐं जेकॾहिं ईअं हुजे न त नानी सियाणी त असां वाइदो थी करे सॼो ॾींहुं वेठी न भले साईं खे लोॾे। तूं ईअं असांजी जिंद कोन छॾींदीअ जेसीं ताईं कंहिं ॻाल्हि जे घाटे खां वठी पुछड़ीअ ताईं न पहुचंदीअ। हाणे ॿुध त मां थी तोखे ॿुधायां त इहो सच आहे। सुल्तान वारनि बादल खे धक हयां आहिनि, आलम हुनखे अस्पताल खणाए वियो आहे। हाणे त असांखे इहा ख़बर बि न आहे त बादल जी कीअं तबियत आहे। इन ॻाल्हि जे करे असां पाण घर में परेशान वेठा आहियूं। हाणे ख़ुदा खे मन डर हितां वञी कंहिं ॿिए जी पाड़ पट जान छॾ असांजी। आई वञा थी छिती नथी, होश न विञा नज़ीरा पंहिंजो। तोखे ख़बर आहे न मां नानी सियाणी विझंदी आहे न धपके में पाणी, सॼो ॾींहुं रुगो सिंकारी वेठी आहे। ई ॾुख अथसि, वॾो ॾेर जो ॾुख। मूंखां त हू हिकिड़ो पल भी नथी विसरे, मूंखां त हू हिकिड़ो पल भी नथी विसरे, मूंसां नथी जे निभाए त छा सुल्तान, हाणे जॾहिं न अकबर खान सां वाइदो करे आयो आहीं त पोइ ख़ुदा जे वास्ते उन ते अमल बि कजांइ। मां त वाइदो पूरो कंदुसि चाचा, पर मूंखे पूरी पूरी पक आहे त आलम खान पंहिंजे भाउ जो प्लान ज़रूर कंदो। जेकॾहिं उन प्लान कयो त पोइ असां पंहिंजे वाइदे तां फिरी वेंदासीं चाचा, ऐं पोइ पहिरें धक में ई छोरे खे पूरो कंदासीं। उमल केड़ी थी? एतिरो कुछ थी गुज़रियो आहे, अञा नथो मुड़ी। हाणे तूं पंहिंजी मौत खे तू दावत ॾी।
मौत खे। यकीन कर गोराम, मां इहो ॿुधाइण लाइ फोन कई मास त हाणे हू मूंखे विसारे छॾे। यो तुंहिंजो न्यापो, मां हुनखे ॾेई छॾींदुमि। या तोखे तकलीफ़ करण जी ज़रूरत नाहे। मुंहिंजी मोबाइल त मूंखे वापसि ॾेई वञ। जॾहिं तूं मूमल खे विसारे छॾियो त पोइ मोबाइल काॾे कंदे? हिकिड़ी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ, मां तोखे इहे शरारतूं हिते करण कोन ॾींदुमि। जॾहिं तूं घर वञे त नई मोबाइल वठिजांइ। प्यार करे आहे लहर लहर में लका, आहे लहर लहर में लका, आहे लहर लहर में लका, आहे लहर लहर में लका। ये दुनिया